मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। एक नेता रहिस हे, मैं चौर के कसम खा के कहत हूँ, मैं चौर के कसम खा के कहत हूँ, गलत मैं नहीं करऊँ। और मैं कोई जनता ला हमेशा झूठ लबारी कभी नहीं बोलऊँ, असत्य के खा के, असत्य के हमेशा रोटी खा के मैं नेक काम करता हूँ। संगवारी हो, सब कसम खाओ, मगर चाउर या पानी के कसम खा के आप मन सत्ता ल हासिल मत करा संगवारी हो। ये जो होथे संगवारी हो, ये जो गंगा जल होथे, ये गंगा जल, ये जो पानी होथे संगवारी हो, ये पवित्र जल होथे। अगर एकर आप मन कसम खा के गलत काम करहू, तो सजा आपे मन ला मिलही, कोई जनता नहीं मिले संगवारी हो। जनता 5 साल भुगतही, तो आप मन के जीवन भर भुगतहू। तो संगवारी हो, कोई भी चीज़ हे, अगर आप मन सत्ता ल हासिल करना हे, तो आप मन जनता के दिल ल जीत के हासिल करो और सत्यनिष्ठा के काम करके हासिल करो और अपन राज्य बढ़ाए के लिए हमेशा नेक काम करो। ऐसे नहीं कि हमन सत्ता ल पाना हे तो लोगन मन ला बिजली, नहीं तो चावल फ्री में देना, नहीं तो अन्य चीज़ फ्री में देके लुभावने वाला नहीं संगवारी हो। संगवारी हो, फ्री में देवा, मगर किसी के घर ला बर्बाद करके नहीं देना हे संगवारी हो। आज हमर पूरा हमर भारत देश में देखत हन कि लोगन मन ला काफ़ी सारे नेता मन छूट देथे और छूट दे के बाद में दारू बेचवाथे, गांजा बेचवाथे, बीड़ी, सिगरेट, गुटखा, पानी, ड्रग्स, कोकीन और गांजा इत्यादि नशीला पदार्थ के वितरण करवाथे, बेचवाथे। तो मैं भारत सरकार से निवेदन करता हूँ कि ऐसे नेता ला कड़ी से कड़ी सजा होना चाहिए, ताकि दोबारा हमर भारत देश ला बर्बाद करे के लिए तुले हुए हे। लोगन मन के जो दिमाग हे, कमजोर करत हे। आज जितना भी हमर भारत देश में देखत हन, एक्सीडेंट के कारण दो ही वजह होथे। पहली रोड के खराबी, और रोड के खराबी, जो रोड गड्ढा गुड्ढी हो जाथे, तेकर नाम से संगवारी हो। दूसरा नशा, जितना भी आप मन देखत हो, नशा के ही वजह से पूरा भारत देश में एक्सीडेंट होथे। तीसरा वजह कोई नहीं हे संगवारी हो। तो मैं हमेशा मोर दिल ला ठेस पहुँचथे, काबर मैं भारतवासी, जम्मो मोर भारत देशवासी मन में एक मोर परिवार हे, मैं एक देशभक्त हूँ संगवारी हो। मोर बचपन से एक शौक रहिस हे कि मोला इंडियन आर्मी बनना हे। आज भी मैं शादी नहीं करे हूँ, मोला 30 साल चलत हे और मोर बचपन से शौक रहिस हे कि मैं अगर इंडियन आर्मी में जाहाँ तो ओनली बॉर्डर में, लद्दाख बॉर्डर, जम्मू कश्मीर बॉर्डर या इत्यादि जितना भी बॉर्डर हे, वही मोला ड्यूटी करना हे और अपन भारत देश के रक्षा करना हे और भारत देश ला एक नंबर में ले जाना हे और भारत देश ला हमेशा मान सम्मान, मान प्रतिष्ठा ला बना के रखना हे। ऐसे मोर विचार रहिस संगवारी हो। मैं एक बहुत बड़े देशभक्त हूँ और गरीब मन के हमेशा जैसे भी बनथे सेवा के लिए आगे बढ़े रहिथों, मगर लोगन मन ला एक रोटी कम खाता संगवारी हो, चूतिया बना के कभी नहीं काम करऊँ मैं। लोगन मन ला हमेशा मोर झंडा लहरात हे संगवारी हो, दिखत होही, दिखत होही तिरंगा झंडा संगवारी हो। हमेशा मैं हर जगह तिरंगा, मैं एक बहुत बड़े देशभक्त हूँ, जो कि मैं सत्य के लिए लड़ता हूँ। मैं किसी से लड़ाई झगड़ा नहीं कर रहा हूँ, ओनली सत्य के लिए हमेशा सत्य के मार्गदर्शन करवाता हूँ, सत्य के पाठ पढ़ाता हूँ और सत्य के दिशा दिखाता हूँ। और गलत करथे संगवारी हो, कोई भी चीज़ में अगर पद हासिल करना है तो आप मन बढ़िया से पढ़ाई लिखाई करो और आप मन लोगन मन ला बेवकूफ़ बना के कोई पद प्रभार नहीं हासिल करना है संगवारी हो। आप मन राजनीति में जात हो तो जितना जन सेवा ला आप मन बिजनेस मत बनावाओ, ताकि आप मन के चलते दूसरे ला कष्ट मिले। आज देखत हन हमर भारत देश में कि हर नरेंद्र मोदी कका हा सेप्टिक जरूर दिस हे, मगर ओमा हर गांव के सरपंच मन सेप्टिक ला लोकल भ्रष्टाचारी करत हे, तो हमर कका का करही संगवारी हो? आप मन संगवारी हो।